ଆଜ୍ଞା କାଡେବେଲିଓ 61 ପ୍ରକାର ମହାପୁରୁ ଗାଡି ମହାପୁରୁ କରୁଛୁ ରେ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା କେତେ ପ୍ରକାର 61 ପ୍ରକାର ଆଜ୍ଞା ଏବେ ହେଲେ କରୁଛୁ ହଁ ଏବେ ହେଲେ 162 ପ୍ରକାର କରୁଛୁ ନାଇଁ ଆଜ୍ଞା ଆଗେ ବେଳ ଥିଲା ଆଜ୍ଞା ବେଳ ଥିଲା ଆଗେ ବେଳ ଥିଲା କାଳ ଥିଲା ମୋ ଦେହଟା ମଧ୍ୟ ବୋଇତଳୁ ଭଳିଆ ହେଇଥିଲା ଭାଇନା ଓହୋ ତୋ ଦେହଟା ହେଇଥିଲା ଆଜ୍ଞା ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଏବେ ଭାଇନା ଦେଖିଥିଲେ ହେଡ ବେଳ ଥିଲା ଆଗେ ବେଳ କାଳ ଥିଲା ମୋ ଦେହଟା ମଧ୍ୟ ବୋଇତଳୁ ଭଳିଆ ହେଇଥିଲା ଏବେ କାହିଁ ସେ ବେଳ ଭାଇ କୁଆଡେ କଥାରେ ବେଳ ଗଲା କାଳ ଗଲା ଆଜ୍ଞା ଶୁଖିକିରି ଆଳୁ ଭଳିଆ ଚେପେଟା ହେଇଗଲା ଭାଇ ଶୁଖିଗଲୁ ରେ ଆଉ ଏତେ କାଢି ପାରୁଛୁ କେତେ ପ୍ରକାର କରୁଛୁ ରେ କାଢିଲେ ଏମିତି ଗୋଟେ ଗୋଟେ କାଢୁଛି ଗୋଟେ ଅଧେ କରୁଛୁ ଆଚ୍ଛା ସେଟା କି ମହାପୁରୁ ଆଜ୍ଞା ଗୋଟେ ହେଲା ବାପା ମହାପୁରୁ ଗୋଟେ ହେଲା ମା ମହାପୁରୁ ଆଜ୍ଞା ହେଲେ ବାପା ମହାପୁରୁ କୋଉଟା ଆଜ୍ଞା ବାପା ହେଲେ ଧବଳେଶ୍ୱର ଈଶାଣେଶ୍ୱର ବାରାଇଶ୍ୱର ଖଟେଶ୍ୱର ବଟେଶ୍ୱର ପୁଡ଼ିକେଶ୍ୱର ଗୁଡିକେଶ୍ୱର ଆଜ୍ଞା ହେଲେ ତୁ ମହାପୁରୁ କାଢୁ ଆଜ୍ଞା ଶୁଣୁ ମହାପୁରୁ କାଢିବା ପୂର୍ବରୁ ଏଠି ଦେଖେ ଛୋଟ ଛୋଟ ପିଲା ବସିଛନ୍ତି ଏଠି ଦେଖେ ଛୋଟ ଛୋଟ ପିଲା ସବୁ ଅଛନ୍ତି ଯାଉନ ଶୋଇବ ଟିଉସନ ଆରେ ମୂର୍ଖ ପିଲା ଶୋଇବେ କଣ ରେ ତାକୁ ଟିକେ ପଚାରି ଟିକେ ମହାପୁରୁ କାଢୁ ପିଲାଟାକୁ ହଁ ପଚାରିକିରି ଗାଡି ହଁ ପିଲେ ଏ ପିଲେ अरे सॉरी गूंगा पिला ने मुंह को पचारी हां ए आज्ञा अरे वर्ष को थरे भाद्र मास आज्ञा भाद्र मास रे आज्ञा हरिहर चौठी पड़ती आज्ञा आज्ञा चौठी पे चांदा बेदा करी मां को बोपा को अलियो छोट करी 500 300 नाके चांदा करिवे आज्ञा करिवे दांड मझिरे आज्ञा गणेश महापुत्र ठिया करिए पूजा विधि करिवे आज्ञा अच्छा बेसी नहीं 4-5 दिन हिटिबो आज्ञा महापुत्र टेकी नहीं पानी रे पके दे गणेश महापुत्र पानी रे पड़ी कोतरा हे जाउची मो महापुत्र जदी पके देबे आज्ञा महापुत्र बुड़ी गिरी पोछका हिटिबो आज्ञा ओ मूर्तिटा बोली सिना बत्तरी जाउची आज्ञा तोर तो एटा फाइबरटा हेले कोन आज्ञा पानी रे बुड़ी गिरी रहले कोन रहियो की आज्ञा कलर छाड़ जो पोछका हिटिबो आज्ञा पिले महापुर देखियो आसो महापुरू कौन बोली कोई कौन है आज्ञा हिंदू धर्म रे धर्मांजलि देकिबा घरिष्ठ को पानी देबा चौरा मूले जलदान करिबा कच्छा न मानले कोन कार्य सिद्धि की आज्ञा अच्छा जो कच्छा माथुलु रे आज्ञा 10 मास मां हमको गर्भरे धरि जन्म देले आज्ञा निश्चय वसुधा वसुमाता जन्मरु मल्ला पर्यंत धरि की आज्ञा जदि कच्छा न मारिबा बेले मातृ हरण दोष लागियो आज्ञा तेणु करी कच्छा मारिकरी महापुत्र गाड़ी आज्ञा ज्ञान रे मु पाई गलेनी आज्ञा केते किनी पाइथिली कि नथिली सेठी के किछि कमी होलानी आज्ञा आउ हेलो भाई हेले